गोरी चुरा के मेरा दिल ले गई। सुन्नी हाजा भैया ये गाना आ रहा बा पावर स्टार पवन सिंह और सनी लियोन के। जी हाँ जी, जैसे कि आप लोग पोस्टर देख ही रहल बन जा और वीडियो भी देख रहे बन जा कि कल रात के पावर स्टार पवन सिंह सनी लियोन के साथ जो कि केक काट के अपन जन्मदिन मनैले पड़े और एक साथ आप लोग फोटो भी देख रहे बन जा कि दोनों आदमी जबरदस्त तरीका से ठुमका लगा रहल बा लोग और पावर स्टार पवन सिंह के गर्दन में जी हाँ लाल चुनरी दिखाई दे रहल बा। ये गाना भैया आज ही रिलीज हुई डीआरजे रिकॉर्ड्स यूट्यूब चैनल पर, लेकिन थोड़ा सा टाइम लगातार टाइम लगे के कारण ई बा भैया कि कल रात के गाना के शूट कल गइल बा और रात में भी एडिटिंग के काम भइल बा, लेकिन कुछ बहुत बाकी बा। काहे कि भैया रात के 12-1 बजे तक तो ये लोग बर्थडे ही मनैले वालों, वही घड़ी शूट भी चलत रहे, ओकरा बाद एडिटिंग के काम शुरू भइल बा, लेकिन थोड़ा बहुत काम बाकी बा तो थोड़ा टाइम लागी। लेकिन गाना आज ही रिलीज होई, ई कंफर्म हो गइल बा कि गाना आज ही रिलीज कइल जाई। और रिपोर्ट के मानी आज मुंबई में राती खानी पावर स्टार पवन सिंह अपन जन्मदिन मनैहन, जहां पे प्रेस भी रखल गइल बा। जी हाँ, गाना के लॉन्च भी कइली, प्रेस भी रखल गइल बा, बर्थडे भी सेलिब्रेट हुई और ओकरा अलावा कई गो भोजपुरी बॉलीवुड के कई बड़े बड़े सितारा भी जो कि पार्टी में शामिल होखी लोग और वही जे गाना के जो कि लॉन्च कइल जाई तो थोड़ा सा टाइम लगी, इंतजार करी जा। बहुत जल्दी गाना के ऑफिशियल पोस्टर भी आवे वाला बा और पोस्टर पर ही बतावल जाई, पोस्टर पर ही टाइम लिखल जाई कि आखिर ये गाना के कितना बजे रिलीज कइल जाई। ऐसा जो कि पवन सिंह टीम के तरफ से कहना बा कि पोस्टर पर ही अभी खुलासा होई, काहे कि अभी सब कोई थाकल हारल बा, काहे कि रात भर शूट चलल बा और थोड़ा सब कोई उठी मिजाज बनी, ओकर बाद पोस्टर पे को डिसाइड कइली कि हाँ भाई कब बजे ये गाना के रिलीज कइल जाओ। तो अभी एडिटिंग के भी काम नहीं कंप्लीट भइल, थोड़ा बहुत बाकी बा, तो धैर्य बना के रखी जा। स्टार्टिंग में आप लोग थोड़ा बहुत मुखड़ा भी सुननी जा और साथ ही साथ आप लोग देख रहे बन कि केक भी कट रहल बा, गाना के तनी मुनी झलक भी देख रहे बन जा। तो कमेंट बॉक्स में अपन बड़ भैया पवन सिंह के जन्मदिन के ढेर सारी शुभकामनाएं भी दे सकते हैं। तो बीएफसी न्यूज और अनिकेत तिवारी की तरफ से भी पावर